गेम से थोड़ा सा हट के बोलो कुछ भाई, कैसे लगा तेरे को? मजा आ गया यार, क्या बोलूं, एकदम फुल। एक नंबर माहौल, मजा आ गया संगवारी हो। अउ अभी शंकर ह जाथे घर वापिस नारायणपुर। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में मैं सुबह सुबह स्टार्ट करत हूँ। कल रात के फुल पिकनिक करे हन हमन। कैसे लगिस भाई लोग पिकनिक में? बहुत बढ़िया। कोई कुछ बोल ही नहीं रहे हो। विशाल भाई, गेम से थोड़ा सा हट के बोलो कुछ भाई, कैसे लगा तेरे को? मजा आ गया यार, क्या बोलूं, एकदम फुल। एक नंबर माहौल, मजा आ गया संगवारी हो। अउ अभी शंकर ह जाथे घर वापिस नारायणपुर हमेशा हमेशा के लिए। तो ये लास्ट बार टाटा करे बर मैं जाथे बस स्टैंड छोड़े बर, मतलब ग्रेजुएशन हो गई कंप्लीट, तो अब दोबारा अवई शायद होही, कब होही का होही नहीं पता। अउ मैं अभी रहूँ खैरागढ़ में ही, काबर कि हम तो खैरागढ़ के ही निवासी बनने वाले हैं कुछ दिन में। नहीं, ऐसे कुछ नहीं है, उमन जाबो, लेकिन टाइम है अपन। तो चलो फिलहाल चलथन मस्त बस स्टैंड। संगवारी हो, हमन बस स्टैंड आ गए हैं, मस्त शंकर दाऊ ला छोड़े बर एक नंबर। चल भाई शंकर, गुड नाइट, गुड नाइट। जा मोर भाई, मोर जिगर के टुकड़ा, मोर बस के। मैं रख गया। जा। अभी संगवारी हो, मैं मस्त शंकर ला छोड़ के वापिस रूम आ गया हूँ। अब अभी संगवारी हो, मैं मस्त फटाफट से खाना वाना बना के तैयारी करत हूँ, काबर कि दोस्त मन आही तेन मन। अब अभी मैं का करत हूँ बताओ, आके फटाफट से ये देखो, रूम के पूरा लुक ला चेंज कर दे। ये खटिया मन दू ठन बीच में रहिस, एकदम जगह घेरत रहिस, पता है। तो ओकरे सेती मैं पूरा साइड साइड कर दे, एक ठो खटिया ओती, अब एक ठो खटिया एती, मस्त सुते बर तक कोई दिक्कत नहीं, अपन अपन मस्त अलग अलग हो गए। मतलब शंकर तो नहीं है, शंकर घर चले गए, मैं अकेला रहूँ, तो अकेला बर एक ठन खटिया मस्त रखे सुते बर, अउ एक ठन कोनो आही तो ओकर सुते बर, ऐसे ठीक है, अलग अलग कर दे मस्त। अब अभी मैं बनात हूँ सब्जी, का सब्जी बता, देखो पनीर सब्जी मस्त। चलो मस्त बना रहे फटाफट से खाना ला, काबर कि बाकी दोस्त मन आ रही ना, तेन मन नहीं है, ओमन आज अभी जाही खाना पीना खा के, तो खाना ला बना रहे, ओकर बाद मस्त खा पी ओमन निकल ही होगा। तो अभी संगवारी हो, फाइनली मोर साग ह मस्त बन गए है, एक नंबर। ये दे पनीर थोड़े से बचे है, ओकर बाद डबकेगा तब फिर चुर जाएगा, मस्त हो गए। और ये लुक ह कैसे लगिस तेन मोला कमेंट करके बताओ संगवारी हो। पहली ना ऐसे रहिस त जगह घेरत रहिस, ऐसे में अब ठीक है, मोला लगत है, मोला ठीक लगत है, बात खत्म। तो आप मन ला कैसे लगिस तेन कमेंट करके बता दो। यूट्यूब देखो पूरा सब चीज़ ला सुधारे हो यार, एक एक नंबर, एक एक ठन चीज़ ला पूरा सुधारे हो। किचन में के तक, किचन में के फिर सुधरे रहिस हे, बाकी जगह में रहा। और कूलर ह एमे रहिस तेन ला एती ला के रख दे हंव, ए दे। चलो अभी फिलहाल नहा वहा लेथंव मैं हा, अब्बड़ देर हो गए नहाए वहाए नहीं तो कोनो है पूरा आज कामेच करे निकल गया यार दिन ह, कैसे निकलिस पता नहीं चलिस। अब नहाए लगी फटाफट भाई। संगवारी हो, मैं ह मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गए रहे हूँ, ओकर बाद ना खाना पीना खा हूँ और बर्तन वर्तन मांज मुंजी के एक नंबर खा पी के सीधा सूत गए रहे हूँ। तेन हा उठे हूँ अभी शाम कन अउ तैयार उयार हो गए हूँ, काबर कि जाना है मोला मार्केट तरफ ऐसे घूमे बर नॉर्मली। हाँ, एकदम आलसी लगथे यार, सूत जाथस तहन। अउ देखो, पूरा बाहर माहौल एकदम शाम हो गई, सुते रहूँ पता नहीं चलिस। रूम एकदम मस्त फ्रेश हो गया ना, तब अच्छे से नींद पड़िस, मस्त वाले एक नंबर। अभी फिलहाल चलथों मैं मार्केट तरफ, कुछ कहीं लेवे बर, लेवे बर नहीं, ऐसे घूमे बर मेन जाना है। अब का सब्जी उब्जी सब तो रखा है, मतलब अभी का बनाऊँ का खाऊँ नहीं पता, देखे लगी। फिलहाल अभी चलथों मार्केट तरफ, ज़्यादा भी तो खा के आ जाऊँ, अकेला हूँ वैसे भी। मस्त। तो अभी तो संगवारी हो, फिलहाल मैं मस्त निकल गए मार्केट तरफ घूमे बर, एक नंबर तैयार भी आके मस्त, अकेला अकेला, सब दोस्त मन घर चले गए, मैं अकेला बचा, जाहूँ मैं 2-4 दिन बाद। तो अभी संगवारी हो, मैं मस्त घूमत फिरत आ गए हूँ, एती मार्केट तरफ आ गए हूँ, एती, और सब बंद हो गए, काबर कि नाइट हो गए ना, तो मैं वापस फिर से घर जात हूँ एक नंबर। चलो चलथन भाई घर, एती तो कुछ मतलब नहीं दिखाए के, एक नंबर। और अभी संगवारी हो, इतना रात हो गया ना, कोई नहीं है यार, नहीं थी है, नहीं थी है, पूरा खाली सुनसान, एक ठन गाड़ी वाड़ी कहीं नहीं चलत भाई हमारे इलाका में, पूरा सुनसान है रद्दा। जबकि अभी 10 बस बजत हे, 11 बजे, 11:30 बजे क्लास ले आथे तब बैठे रहिथे, अभी कोनो नहीं बैठे यार, अजीबे छे। पूरा वैसे भी खैरागढ़ सुनसान हो गए, काबर कि जितना भी स्टूडेंट मन भी सब झन घर चले गए, पेपर हो गए था, बस मोरे जैसे दो चार झन मन बचे हैं, बाकी सब घर के। फिलहाल अभी मैं चलता हूँ घर, और मैं खाना पीना तो आज मार्केट तरफ से ही खा के आ गया, तो अभी फिलहाल और कुछ नहीं खा, वैसे भी बना के मूड नहीं है, यहाँ तक खा रहता हूँ, कत्ते खाऊँ। तो अभी संगवारी हो, मैं मस्त एक नंबर रूम में पहुँच गया और मज़ा आ गया यार, सही में घूमे फिरे में, अभी खा पी के तो आ गया मस्त, तो बनाए बनाए कोई की टेंशन नहीं, मस्त एक नंबर खाए पी हूँ, अब सीधा सुतना छे। ऐसे एकदम नींद लगत हे। और रूम में आथन संगवारी तो एक नंबर लगथे यार, काबर कि ना पूरा देखो माहौल मस्त एक नंबर जमे हे ना, मतलब बिस्तर विस्तर सब ठीक ठाक हे, तो अच्छा लगथे। पता है एकदम कचरा सन दिखथे, फिर माइंड तक कचरा सन दिखथे। और इसे एकदम फ्रेश रहिथे तो एकदम मस्त फ्रेश मूड में एक नंबर लगथे, मजा आ जाथे। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म, काबर कि मोला लगे बहुत जोर से वाला नींद, एकदम सुतहूँ, एडिट कर पाहूँ कि नहीं, कुछ पता नहीं। हाय, एकदम खतरनाक। पूरा रूम में साफ करो तो एकदम पूरा शरीर थक गया यार। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी हुई तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। एकदम खतरनाक। पूरा रूम में साफ करो तो एकदम पूरा शरीर थक गया यार। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी हुई तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय।